भौम इहागच्छ गच्छ इहतिष्ठ मंगलाय नमः ओम भूर्भुवस्वः भौम इहागच्छ गच्छ इहतिष्ठ मंगलाय नमः रक्तमालां वरधरः शक्तिशूलगदाधर चतुर्भुजो मेषगणो वरदः श्रीधरासुतः रक्तमालाम्बरधरः शक्तिशूलगदाधर चतुर्भुजो मेषगणो वरदः श्रीधरासुतः ॐ क्रां क्रीं क्रौं सः भौमाय नमः ॐ क्रां क्रीं क्रौं सः भौमाय नमः ॐ क्रां क्रीं क्रौं सः भौमाय नमः क्रां क्रीं क्रौं सः भौमाय नमः ॐ मङ्गलाय नमः ॐ भूमिपुत्राय नमः ऋणहर्त्रे नमः ओम धनप्रदाय नमः ओम स्थिरासना य नमः ओम महाकाय य नमः ओम सर्वकार्य नमः ओ लोहिताय नमः ओम लोहिताक्षाय नमः ओम सामगानां कृपाकराय नमः ओम धरात्मजाय नमः ओम कुजाय नमः ओम भव य नमः ॐ भूमिदाय नमः ॐ भूमिनन्दनाय नमः ॐ अङ्गारकाय नमः ॐ यमाय नमः सर्वरोगापहारकाय नमः ॐ वृष्टिकर्त्रे नमः ॐ अपहर्त्रे नमः ॐ सर्वकामफलप्रदाय नमः वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि सूर्यकोटिम निर्विघ्न कुरु मे सर्वदा धरणी गर्भसंभूतम् विद्युत्कांति सम प्रभम् कुमारम् शक्तिहस्तम् मंगलम् प्रणमाम् पुत्रो महातेज जगतां भयकृत सदा वृष्टिकृत वृष्टिहरताच पीड़ा हर ओम हा सः खं खः ॐ हां हं सः खं खः ॐ हां हं सः खं खः ॐ अं अङ्गारकायन् अङ्गारकाय नमः ॐ अं अङ्गारकाय नमः ॐ भूर्भुवस्वः भौम इहागच्छ इह तिष्ठ मंगलाय नमः ओम भूर्भुवस्वः भौमतिहा गच्छ इह स्थितं मोमय नमः हे रक्तमालां वरधरः शक्तिषु वो you said that

गणनायक तू सिद्धि विनायक विनायक तू धनदायक तू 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 वक्रतुंड गुणाधीश धूम्रवर्ण लंबोदर तु वक्रतुण्डतु एकदन्त तु तू बालचंद्र तू वरद विकट तू श्री गणेश तू तु वरदविकटतु श्रीगणेश तु विघ्नराजतु तू तु दुःखहरता तु गणाधिपतु उमासूततु तू गुणा ंभ तू विघ्न हर्ता तू सैन्य भर्ता तू आशा पूरक तू दाता शुक्लांबर तू मूषक वाहन गणनाथा तू ज्ञान विनायक बुद्धिदाता गजवदना तू वंदन तुझला हे जगपालक वंदन तुझला हे जगपालक तुझला हे जगपालक वंदन तुझला हे जगपालक मोरेश्वर तू बल्लाळेश्वर प्रथमेशा तू चिंतामणि गिरीजात्मक विघ्नेश्वर तू विद्यापति तू विद्याधर तो शूपकर्ण तू शुंदर सिंधुवर तू श्रीगणेन्द्र तो मंगलमूर्ति तू गजतुंड तू वर्ण तू पार्वती नंदन विद्याधीश गज कर्ण तू, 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 तू चतुर्भुज दिनकरा विश्वसूत्र तू, विघ्नेशा तू, सुरेश्वर तू सिन्दूर चर्चित सुरवर वरदा जगदीशा तू अविनाशा तु बुद्धिप्रका शक करुणाकरतु धूम्रकेतु तू, वन्दन तुजलाहे जगपालकवन्दन तुजलाहे जगपालकवन्दन तुजलाहे जगपालकवन्दन तुजलाहे जगपालक सुरवरदायक सङ्कटमोचक विधियुत गायक त्रिभुवन नायक ज्ञानमहान्त तु त्रिभुवन सुन्दरलम्बोष्टक तु कृपा सिन्धु तु भयहारक तु जगदाधीशतु आनन्दमूर्ति प्रथमपति थमपतितु शिवनन्दन तु गम्भीरागुणविघ्ननाशितु कुञ्जरतुन्दतु मोदक प्रियतु शङ्करनन्दन सर्वतिनाशककृपालवतु ओम सर्वज्ञष्टनाशन प्रियदर्शन तु श्रीहेरम्बतु भक्तनेत्र तु स्थूलमूर्ततु कर्मकदातु महोदरा तु बुद्धिदायतु सुखदायक तु व्याधिनाशक क्षमायुक्त क्षमायुक्ततु वन्दनतु जलाे गणनायक वंदन तुलाहे गणनायक वंदन तुलाहे गणनायक वंदन तुलाहे गणनायक तु गणना श्री गजातु सिद्धिदात्र श्री सुमुख गणराजा गुहाग्रजा तू श्री तू श्री महातेजत तू भक्ता प्रिय तू गणाध्यक्ष तू श्री प्रभाव तू ओम त्रिनेत्र श्रीवामन तो ॐ विद्यतु श्रीकपीलतु अगनाशनतु इक्षुदण्डप्रियश्रीनिवास तु विनाशकातु जगत् पूज्यतु दीनवत्सलाफलदायक तु विद्याप्रदतु महोत्साहितु नाशक ईष्ट तु विबुद्ध प्रियतु श्री सुभग सुभगतु रक्ताम्बरधर श्री श्रेष्ठ तु श्रेष्ठतु तु वन्दन तुजलाहे गणनायकवन्दन तुजलाहे गणनायकवन्दन तुजलाहे गणनायकवन्दन तुजलाहे चतुर्बाहु तु ॐ सौम्य तु सौम्यतु नागभूषणादयाशीलतु दारिद्रनाशक रक्तशुण्ड श्री अवशायतु श्री सर्वदतु पूज्यतु श्रीबुधप्रियतु ॐ श्री शुद्धतु श्री, शुद्धत। श्री चिन्मयतु ॐ शान्तातु विद्यावदतु दानशीलतु सर्वदेवमय तु वेदबीदतु तु ॐ सुधयतु अभिदनैयगत ॐतु ज्ञानगम्यतु ॐ मुनिस्तु योगज तु योगी पूज्य तु शिवात्मजातु सर्वमन्त्रमय ॐम श्रीमत तु अधिनायक तु वन्दन तु गणनायक गणनायकवन्दन तु गणनायक गणनायकवन्दन तु गणनायक गणनायक तु जलाहे गणनायकवन्दन तुजलाहे गणनायकवशकारकतु तु सदा दृष्टतु भक्तानन्दतु धरणीधर तु महा गणपति बुद्धिप्रियतु ॐ अमिततु अमोघसिद्धय शिप्पप्रसादतु ॐ मंत्रतु ॐ निधयतु ॐ सुमङ्गल ॐ बीजतु ॐ श्रीशिवतु ॐ श्रीकाशपवाचा सिद्धतु धुण्डिविनायकशिवा तनयतु विघ्नराजेन्द्रकृष्णपिङ्गाक्षतु अधशमरां श्रीमते तु स्पष्ट विनायक गणपति बाप्पा वन्दन हे गणनायक वन्दन हे गणनायक वन्दन तुजलाहे गणनायकुजला गणनायके दुर्ग वारी संसारी अम्बे विस्त वारी जन्म वारी ी पडलो आता सङ्कटनी जय देवी जय देवी महिषा सुरवर्मिनी सुरवर ईश्वरवर दे तारक सञ्जीवनी जय देवी जय देवी विभोन भुवनी पाता तु नाही चारी शमले परंतु भगवनमे काहि साही विवाद करिता पय वरदे तारक सञ्जीवनी जय देवी जय देवी प्रसन्न मदने प्रसन्न पासु जताशासुमि सोडमि कोणी गोपाशा अम्बे विल आशा नर पद सालापदङ्कजलेशा जय देवी जय देवी देशा सुरवर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक सञ्जीवनि जय

भयक्लेश मनस्ताप शीघ्रीसि अङ्गारका महाभागा भक्त वत्सला तुझिया चरणा प्रति शरण भौमा जय देवा जय देवा, जै देवा, जै देवा जै मंगळ देवा तू सर्व सिद्धीचा दाता नवग्रही प्रतापे सेनानी झाला उद्धार करता तू शरणागताचा जगदीश नाथा तू अमर भुजेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे स्वं भवामि सैतं नमामि सिन लोकाङ्गण रूप चरणचोर्यान्निपाहि नूतु अलिङ्गिन आनन्दे पूजिन भावे अवायिन मणे नमा स्वमेव माता च पिता त्वमेव स्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव स्वमेव विद्या चविणत्वमेव त्वमेव स्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसि प्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णरामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं जानकी नायक रामचंद्रम भजे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे यज्ञमयजन्त देवा स्तानि धर्माणि प्रथमान्या सन् ते ह महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ राजादिराजाय प्रसय साहिने नमो वयं वै श्रवणाय गुर्वहे समे कामान् कामकामाय मयम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यम् होज्यम् स्वाराज्यम् वैराज्यम् पारमेष्ठ्यम् राज्यम् महाराज्यमाधिपत्यमयम् समन्तपर्यायी स्यात् सार्वोम सर्वायुष अंतदा परार्धात पृथ्वी वयि समुद्र पर्यंताया एकरालिति तदप्ये श्लोकोभितो मरुत परिवेष्टारो मतस्य Yeah. Mm -hmm. How right. are what <laughs> पङ्खः <small> ॐ भूर्भुवस्वः भौम इहागच्छ इह तिष्ठ मङ्गलाय नमः ॐ भूर्भुवस्वः स्वाहा भौम इहा गच्छ इह तिष्ठ मङ्गलाय नमः रक्तमालाम्बरधरः शक्तिशूलगदाधर चतुर्भुजो मेषगणो वरदः श्रीधरासुतः रक्तमाला